जब आदमी लैक्टोज वाला खाद्य पदार्थ पचना पावेला त कहल जाला कि उ लैक्टोज इंटॉलरेंस बा। लैक्टोज सब दूध अवरी डेयरी उत्पाद में पावल जाला। ऐसे लैक्टोज इंटॉलरेंस से पीड़ित आदमी के कवनो दूध चाहे डेयरी उत्पाद खइला से समस्या हो सकता, लेकिन बढ़िया बात ई बा कि ई समस्या गंभीर नइखे। लैक्टोज से भरपूर खाद्य पदार्थ के कम मात्रा में खइला से चाहे कुछ टैबलेट चाहे ड्रॉप्स के सेवन से लैक्टोज के पचावे में मदद मिलेला। लैक्टोज इंटॉलरेंस के लक्षण: दूध दूध से बनल उत्पाद खइला से समस्या हो सकता, गैस के ज्यादा निर्माण होखे, दस्त, पेट फूले के स्थिति, पेट खराब। का ई गंभीर बा? ना, आम तौर पर ई गंभीर ना होला। यह समस्या के नियंत्रण में राखे खातिर सब डेयरी उत्पाद से परहेज करे के चाहिए। खाना के पैकेट के जांच करी कि ओकरा में लैक्टोज बा कि ना। लैक्टोज मुक्त दूध अउरी उत्पाद खरीदी। लैक्टेज एंजाइम वाला टैबलेट्स ड्रॉप्स खाई जवन लैक्टोज के पचावे में मदद करेला। ई काहे होखेला? लैक्टोज इंटॉलरेंस बच्चा अवरी बड़ दोनों में हो सकता। एकर कई गो कारण बा, जैसे कि पारिवारिक इतिहास, कबोकबो उम्र के संगे शरीर में लैक्टेज के उत्पादन कम होखे लागेला। अगर परिवार में केहू के इस समस्या होखे त किशोरावस्था चाहे वयस्कता में भी एकर एहसास हो सकता। रोग चोट छोटान जहाँ लैक्टेज बनेला में चोट बीमारी से भी लैक्टेज के उत्पादन बंद हो सकेला। समय से पहले पैदा होखे वाला बच्चा, समय से पहले पैदा होखे वाला बच्चा में शुरू में लैक्टेज के कमी हो सकता, लेकिन बड़ होखला के संगे इस सामान्य हो जाला। जन्म से ही बहुत कम मामला में बच्चा में लैक्टेज बनावे के क्षमता न होखेला। लैक्टोज इंटॉलरेंस के पता कैसे लगावल जाला? लैक्टोज इंटॉलरेंस के पता लगावे खातिर डॉक्टर ई जांच कर सकता रे। सांस के परीक्षण, सहनशीलता के परीक्षण, मल के परीक्षण। 1 से 2 सप्ताह तक लैक्टोज मुक्त आहार अपनावे के सुझाव दी। रौरा लागी कि दूध अवरी डेयरी उत्पाद ना लेवे से कैल्शियम के कमी हो सकता, त एकरा खातिर डॉक्टर के सलाह के मुताबिक कैल्शियम अवरी विटामिन डी के सप्लीमेंट लेवे के चाहिए। हरियर पत्ता वाला सब्जी, कैन मछली अवरी ब्रोकोली खाई। कैल्शियम से भरपूर संतरा के रस पिए। आशा बा कि ई जानकारी रौरा सभे खातिर उपयोगी रहल होई। अगर रौवा केहू के जानत बानी जेकरा लैक्टोज इंटॉलरेंस बा त ई जानकारी ओकरा से जरूर साझा करी। अगर ये वीडियो पसंद आयल त मेडविकी के लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करी।